आंटी, शेखर भैया कहाँ हे? काम रहिस मोला ओखर से। अरे, का होगे दिलीप भैया? नमस्कार। नमस्कार भैया। कैसे? पिछले बार वीडियो बनाए रहेंव मैं, हाँ। जी। पब्लिक के बहुत सारा सब कमेंट आवत गा। का कमेंट आवत भैया? आओ बताओ भैया, आओ बैठो थोड़ा से। चलो न, मैं बतात हूँ आप मन ला। हाँ दिलीप भैया, बैठो। हाँ भैया, उधर ही तो आ रहे हैं। जी, जी। बहुत दिन बाद मुलाकात होवत हे। हाँ, हाँ। वीडियो सब जब डाले रहेंव भैया, तो बहुत कमेंट आतिस हमर युवा साथी मन के। जी। इंटीरियर डिजाइन से संबंधित रोजगार के बारे में बात करत रहिस कमेंट में। हाँ, हाँ। नवा सब ये खुले हे भैया, ये प्रोडक्ट के बारे में हमन ला भी जानकारी दे होते, बहुत अच्छा लगिस हे। जी। और साथ ही साथ ये क्षेत्र में यदि हमन काम करना चाहत हन त कैसे करबो, ऐसे टाइप के बहुत सारा सब कमेंट आत रहिस हे, तो आपके पास आए हन भैया, वो एक बार फिर। ओकर भी हल निकाले हन हमन, हाँ। ऐसे? हाँ, ओकर लिए भी एक ऑप्शन निकाले हुए हन। सबसे पहले मैं अपन प्रोडक्ट के बारे में दिखा देता हूँ। जैसे अपन सीलिंग सीरीज के पैनल हे, मतलब फॉल सीलिंग के जगह में आजकल ये सब प्रोडक्ट ला अपन यूज़ करत जात हन। जैसे ये पीवीसी पैनल होथे, जैसे वाइट सिल्वर होगे, वाइट गोल्डन होगे, ये सब डिज़ाइन होगे। ये मन ला, एकर मन के साइज आथे 10 इंच बाय 10 फीट के लंबा। अच्छा। एला अपन सीलिंग में लगवाथन। सीलिंग में लगाए के बाद ये ह कम से कम 10 से 15 साल बिल्कुल देखे के जरूरत नहीं है। जैसे आप देख सकते हो, बहुत सारा डिज़ाइन है, प्लेन में डिज़ाइन है, वाइट गोल्डन है, ये सब फूल वगैरह में, वॉल में भी यूज़ कर सकथन एला। जैसे कम बजट वाला जे मतलब करवाना है, ओमन ये एला करवा सकथे अपन घर में। रेंट वाला घर, जैसे अपन किराया वाला घर होगे, ओमे कम खर्चा में अपन ला का है, सीपेज वगैरह ज़्यादा आथे या दीवाल मन ह खराब होगे हे, त एकर यूज़ करके अपन बढ़िया वाला लुक दे सकथन और साथ में ओकर जैसे वैलिडिटी है एकर, ओला बढ़ा सकथन। का है, पेंट पुट्टी खर्चा ना भैया हर 2 साल में आदमी मन ला करे च ला पड़थे। त ओ खर्चा से लगभग ये काम करवाए के बाद ना, वो खर्चा से बिल्कुल आप बच जाहू। बच जाओ। एमे कतेक डिजाइन है भैया? एमे लगभग मोर करा कम से कम 50 डिजाइन से ऊपर है। अरे बाप रे। हाँ, ये आप एकर से थोड़ा से हैवी है, ये 2G series बोलथन एला। जी, जी। ये भी 10 बाई 10 के ही साइज में आथे। ये आप देख सकते हो, बहुत सारा डिजाइन है एमे। डिजाइन के कमी नहीं है भैया। हाँ, वुडन कलर, चॉकलेट कलर, ये भी एक नया डिजाइन आया है सिक्स स्टेप में, ये आप देख सकते हो। देख सकत हो अपन डिजाइन ला। पिछले बार वीडियो बनाए रहेन तो आप मन के बहुत तारीफ भी करत रहिस भैया, आप मन के साथ जो काम करे होही, मतलब करवाए होही। जी, जी। और आदत व्यवहार भी बहुत बढ़िया, इसे करके कमेंट में देखत रहे हो। हमर मन के का है भैया, हमन सर्विस के साथ साथ ना हमन प्रोडक्ट भी सही सप्लाई करथन। और हमन का है, सबसे पहली हमर जो प्राथमिकता होथे वो व्यवहार के होथे। मतलब हमर मन के जो काम करे के जो तरीका है, वो सामने वाला के, मतलब जैसे काम करवाना चाहत हे, वैसे हमन काम करवा के देथन। तेकर सेती आदमी ह संतुष्ट होथे हमर काम से। जी। ये आप देख सकते हो हमारे पास ये, एकर बाद सेकंड प्रोडक्ट है हमारे पास 10 इंच बाय 10 फीट के लूवर्स आथे। ये ह आप ला 7 स्टेप, 9 स्टेप और 5G step में आप ला मिल जाही। ये सब जो दिखात हो पूरा इंटीरियर के हर डिजाइन है भैया। ये सब इंटीरियर के प्रोडक्ट है। ये सब आप वॉल, सीलिंग वगैरह में यूज़ कर सकते हो। 10 इंच बाय 10 फीट में ये है। जी। ओकर बाद आप देख सकते हो और नवा। ये 12 इंच बाय 10 फीट में नया प्रोडक्ट आया है। जी, जी, दिखाओ भैया, वो दिखाओ ये भैया। टेक्सचर वाला आइटम है, जैसे पास में वाइट आके दिखाओ भाई, मोर कैमरामैन ला कहना चाहूँ मैं, हाँ। ये वाइट में टेक्सचर वाला आइटम है, गोल्डन में टेक्सचर वाला आइटम है, जो सबसे ज़्यादा रनिंग है। ये अभी नया प्रोडक्ट आया है, वाइट के साथ में गोल्डन के बहुत प्यारा कलर, यूनिक कलर लगत हे। एकदम बहुत, एला हाइलाइटर के तौर पे यूज़ कर सकथन एला। बहुत प्यारा कलर है। ये ब्लैक कलर में आया है, देख सकते हो आप। जी। ब्लैक में थोड़ा डिज़ाइन है, ये वाइट में है। ये सब बहुत अच्छा प्रोडक्ट है। ये आप देख सकते हो, हमारे एक अभी 20 इंच बाय 20 इंच के एक प्रोडक्ट आया है, 3D tiles बोलथन एला। वाइट कलर, वुडन कलर, ये सब बहुत सारा कलर आया है। ये आप वाइट कलर में, ये बहुत सारा आप ला पैटर्न मिल जाही आप ला, जैसे पीडीएफ के माध्यम से हमन प्रोवाइड करथन, है ना, पीडीएफ के माध्यम से ये सब आप ला मिल जाही। ये पेंटेबल रथे, जिसे एला लगाए, ये डायरेक्ट दीवार के ऊपर पेस्ट होथे। आप एकर ऊपर कलर भी लगा सकथो और नहीं भी लगाहू तो बहुत प्यारा लुक आथे एकर। जी, ये है ना? एला भी नया लाहो का भैया? हाँ, ये 3D tiles हरे। अच्छा। 3D tiles, 3D PVC tiles के नाम से जाने जाथे, है ना? मार्केट में बहुत चलत भैया ये सब बहुत, मन ह। बहुत। और ये आपका एक और नया प्रोडक्ट आया है, सॉफिट पैनल बोलथन एला। जी, जी, soffit panel. Soffit, soffit. Soffit panel. Soffit panel. ये हा आप ला फोल्डेबल है, मतलब ये हा टूटे वूटे के डर से बिल्कुल ये है, अलग है। अच्छा, फोल्ड हो जाथे? हाँ, फोल्ड हो जाथे। ये जैसे अपन सीलिंग में लगाएन या दीवार में लगाएन, अगर बाय the way गिर गए, त टूटे उटे के डर एमे बिल्कुल नहीं रहा है। ऐसे ना? हाँ। का बात। एकदम सॉफ्ट रथे। सॉफ्ट है मुंह। हाँ, और बढ़िया बढ़िया कलर भी मिल जाही आप ला, वुडन कलर, व्हाइट कलर। अब ये भी देख सकते हो आप। कलर के कमी नहीं है। कलर के कमी नहीं है, बहुत सारा ऑप्शन है। पीडीएफ के माध्यम से हमन प्रोवाइड करवाथन, है ना? जी, अभी लेटेस्ट अउ का है भाई अभी? ये अभी एक नया प्रोडक्ट आया है अपन, मोल्डिंग, 8 फीट के आथे, हाँ। अच्छा। ये देख सकते हो आप, अलग अलग डिजाइन है, एमे फूल वाला डिजाइन भी आथे, मीडियम में 30 एमएम में आथे। 22 एमएम से लेके ये हा लगभग लगभग हमारे पास बहुत सारा वैरायटी है एमे, है ना? ये आप देख सकते हो। आप मन के काम पूरा ऑल ओवर छत्तीसगढ़ में चलथे भैया? पूरा ऑल ओवर छत्तीसगढ़ में चलथे हमर काम हा। अच्छा। हमन सर्विस अउ प्रोडक्ट हर जगह सप्लाई करथन, अउ हमर मन के काम बहुत ही चलत है। जी, जी। अउ ये आप देख सकते हो एक भैया, अभी तो प्रोडक्ट ला हमन देखबो ही, जी। लेकिन हमन जो बात करत रहेन, कमेंट आत हे जैसे करके, जी, जी। ओखर बारे में कुछ बताते कहाते हो हमर युवा साथी मन ला। का है, छत्तीसगढ़ के युवा मन ना भैया, पढ़ाई लिखाई करे के बाद सरकारी नौकरी के तलाश में अपन जो आजमाइश है, ओला करत जात है, है ना? लेकिन ओकर बाद ओमन ला का है, कई बार विफलता मिल जात है। तो ओकर मन के लिए मैं हा एक उपाय निकाले हो। उपाय निकाले हो जी। कि हमन हा लगभग लगभग आप ला बहुत ही कम बजट, 20 से 25 हजार में एक बढ़िया से काम सेटअप करके देने वाला हन, जेमे हमन पूरा सैंपल के जो किट है, ओला प्रोवाइड करबो। एक छोटे मिनी डिस्प्ले के नाम से, मतलब एक दुकान में छोटे से डिस्प्ले लगा के ओला काम करवा के हम काम स्टार्ट करवा के दे देबो। जी। जेकर से ओहा खुद के रोजगार करही, अउ साथ में हमर मन से जुड़ के अउ हमर टीम के साथ लेके बढ़िया अपन काम कर सकथे। अउ बढ़िया ए फील्ड में जतना जल्दी आही ओहा, उतना जल्दी ओला फायदा मिलही, काबर ये नया काम है इंटीरियर के, जो बहुत इजी भी है, अउ हमर मन के सहयोग भी मिलही, त ओहा आगे बहुत कुछ कर सकथे। त वही तरीका से मैं सब युवा मन ला बोलना चाहत हूँ कि आप ला अगर कुछ हट के कुछ अच्छा करना है, तब आप कम बजट में यहाँ आके बढ़िया अपन काम स्टार्ट कर सकत हो, है ना? जी, तो एखर लिए ओमन ला का का करे ल पड़ही? कुछ करे के जरूरत नहीं है, आप डायरेक्ट हमारे पास आओ अउ अपन जैसे प्रोडक्ट के पूरा पहले जानकारी ले लो, फिर अपन एक जहाँ पे आप हो, जो एरिया में आप रथो, वहीं से आप ला काम स्टार्ट करना है। वहीं आप एक शॉप देखो, हमन लगभग लगभग 20 हजार के एक सैंपल किट बढ़िया रेडी करवा के आप ला बढ़िया डिस्प्ले लगवा के हमर मन के पूरा सेटअप करवा के देबो। अउ हमर टीम के भी फायदा मिलही, जैसे आप वहाँ काम लेत हो तो हमर टीम जाके वहाँ पूरा सेटअप करके आही। अच्छा, हाँ, ये सब सुविधा रही। पूरा सुविधा रही, आप ला कुछ करे के जरूरत नहीं है। बढ़िया प्रोडक्ट के बारे में जानकारी लो, नॉलेज लो, अउ बढ़िया आगे बढ़ो, है ना? अधिक जानकारी बर आप मन ह फोन कर लू संगवारी हो भैया ला, चंद्रशेखर साहू नाम है भैया के, और डिस्प्ले होत होही नंबर हा। और अगर आप मन ला ऑफिस में आना है तो भाटागांव चौक रायपुर में हवे इखर मन के ऑफिस है। जी। और प्रोडक्ट देखबो का भैया अभी? हाँ, ये देखो ना भैया, जी। ये आप ला दिखाता और भी प्रोडक्ट हवे बहुत अकन, ओला भी देख लेथन भैया, दिखात है बारी बारी से। ये सब फ्लूटेड लूवर्स हरे, 12 इंच बाय 10 फीट के। ये आप देख सकते हो, बहुत प्यारा प्यारा कलर है, बहुत प्यारा प्यारा डिजाइन है, ये आप देख सकते हो। अपन ऑफिस ला पूरा सजा रहे हो भैया आप ना। चाहे कोई भी आथे त एक बार लगे हुए सैंपल देखना चाहथे ना, तो ओकर माध्यम से हमन दिखाना चाहत हन। जी। ये आप देख सकते हो, ये सब मोजेक टाइल्स हरे। अच्छा। मोजेक टाइल्स आथे। ये भी टाइल्स हरे? टाइल्स हरे, मोजेक टाइल्स हरे, मतलब ग्लास के बने रहथे यार। ये जैसे काउंटर, दुकान के काउंटर के पीछे लगवा सकते हो। ये अपन एक्लेरिक टाइल्स हो गए। उधर यार है ते नी ला हाँ, ये सब एकदम नया प्रोडक्ट हरे। जी। ये सब मोजेक टाइल्स है, एक्लेरिक टाइल्स है। ये आप देख सकते हो, ये साइड आपके पीछे साइड। जी, जी। एमन के बारे में भी बताओ। ये डब्ल्यूपीसी पैनल है, एमे बहुत सारा वैरायटी आप ला मिल जाही। ये आपके मोल्डिंग हो गए, ये देख सकते हो आप, 8 फीट के मोल्डिंग है, अलग अलग डिजाइन में मिल जाही। राउंड मोल्डिंग में मिलही, टेपर मोल्डिंग में मिलही, फ्लावर मोल्डिंग में मिलही। ये सब अलग अलग साइज, अलग अलग डिजाइन, बहुत कतेक साइज एखर कतेक रथे भैया? ये हा 6 इंच बाय 9.5 फीट के आवत है। हाँ, हाँ। है ना, ये तीन जो डब्ल्यूपीसी है, आप देख सकते हो, एमा बहुत सारा कलर के ऑप्शन मिल जाही, वुडन, चॉकलेट, बहुत सारा वैरायटीज मिल जाही। एला आप मन हा लगाथव कखरो घर में, तो आप मन हा वारंटी गारंटी भी देथव? हाँ, एक जो प्रीमियम प्रोडक्ट है, ओमे आपका गारंटी वारंटी सब मिलही, है ना। ये जो आपका चारकोल लूवर देख सकता है, बहुत हार्ड मटेरियल है जी। और बहुत प्यारा कलर है, लगे के बाद इतना ज्यादा सुंदर लुक आथे एकर। ये आप 3D tiles भी देख सकते हो, ये 3D tiles, बिल्कुल। ये सब लगे हुए हैं, अभी दिखा रहा तेने हरे का भैया मन हा? हाँ, ये सब वही हरे। बहुत प्यारा लगथे, लेकिन लगे के बाद। हाँ, हाँ, ये सब बहुत प्यारा प्यारा कलर आया है अभी। कोई भी ऐसे भाई मन ह जुड़ना चाहत होही तो कतेक झन यहाँ आके आपके साथ जुड़ सकत हे, रोजगार चालू कर सकत हे, कतेक हे? लगभग मैं हर जिला में लगभग अपन एक ब्रांच डाले के कोशिश करत हूँ। तो जैसे भी आप, जैसे जतना जल्दी जो करना चाहत हे काम, वो उतना जल्दी आही, तो ओला फायदा भी उतना जल्दी ही मिलही। अउ कुछ बोलना चाहो भैया आप मन ह? नहीं, बस ये है कि युवा मन ला मैं बोलना चाहत हूँ कि आप मन हा भाई अगर सरकारी नौकरी या फिर कुछ रोजगार आप ला नहीं मिल पात हे, तो मोर पास आहू, मैं बिल्कुल आप ला कम बजट में बढ़िया आपके खुद के काम स्टार्ट करके देवात हूँ, है ना। और एक है नया प्रोडक्ट है, नया सर्विस है, त एकर बारे में आप मोर से पूरा जानकारी ले सकहू। आप मन ला पूरा फायदा मोर मिलही। मैं जतना जानत हूँ आप ला पूरा पूरा वो चीज़ ला बताहूँ और बढ़िया आप ला तैयार करहूँ ये फील्ड के लिए। एदे चीज ला बस भुलात रहे का भैया, मैं दिखाए बर? हाँ, ये आप ला एक प्रोडक्ट आप ला पिछले टाइम भी दिखाए रहे हूँ। ये आप देख सकते हो। जी जी, एकदम पथरा टाइप के लगथे। पथरा टाइप लगथे, हाँ। ये अलग अलग कलर में आथे, व्हाइट कलर आथे, ब्लैक कलर आथे, ये सब अलग अलग कलर में आथे। हाँ, टीवी यूनिट हो गए, हॉल हो गए, ये मन में बहुत प्यारा लगथे भैया लगाए के बाद। जी, एला का बोलथे? प्यू स्टोन नाम। Pure stone. हाँ, 2 बाई 4 के साइज में आथे, हाँ। जी, चलो, बढ़िया है भैया। तो जोन जोन मन ला अपन घर ला, ऑफिस ला या दुकान ला इंटीरियर डिजाइन करवाना हो तो बिल्कुल संपर्क कर सकत हो भैया से। और इखर मन के ऑफिस कहाँ है तेला बताए छन, एक बार अउ बता दो भैया आप मन पूरा ये हवे भैया भाटागांव ओवरब्रिज के पहली है। अपन जैसे ही मतलब ओवरब्रिज चढ़बो, ओकर से पहली हमर मन के शॉप है, टीएस फर्नीचर एंड इंटीरियर, रायपुर। जी।